न्हूगु दँया भिन्तुना। न्हूगु दँया भिन्तुना। न्हूगु दँया भिन्तुना। येँ महानगरपालिका 15 वडाया सदस्य मैया लक्ष्मी महर्जनजुयात थन ब्वनाच्वना। मैया लक्ष्मी महर्जन। अथे आसन ग्रहणया झ्वलय् न्हूदँ समारोह समितिया मिसा संयोजक नानी हेरा महर्जनजुयात आसन ग्रहण यायेत ब्वनाच्वना। अले न्हूदँ समारोह समितिया संयोजक अथवा व्यवस्थापन यानादीम्ह सुजीव बज्राचार्यजुयात नं आसन ग्रहण यायेत ब्वनाच्वना। अले सकतां सकतां ग्वाहालि यानादीम्ह श्री गौतम रत्न मानन्धरजुयात नं आसन ग्रहण यायेत ब्वनाच्वना। अले मेयर साहेबयात थन वयाः साइकल र्‍यालीया नायः। अले झी दाता खलःया नायः अशोक महर्जन। आः झी खाडका क्वखाइगु ज्याझ्वः नं क्वचाल। आः झी चाहिँ नि सकसित लसकुस यानादीत गुँडे दाता खलःया नायः अशोक महर्जनजुयात जिं थन माइकय् ब्वनाच्वना। गुँडे दाता खलःया पाखें सकल परिवारपाखें छिकपिन्त थन बिज्याःगुलिं साह्रै नं खुसी तयाः थुकी अवस्थाय् जिं थन छिकपिन्त भारी भारी आः नं खुसिया लसता कयाः थ्व न्हूदँया चाहिँ दाता खलः पुचःयापाखें छिकपिन्त सकसितं नं वेलकम दनि। धन्यवाद। जि व्यक्तिगत सम्पूर्ण किपू नगरवासीपाखें छिकपिन्त थन किपू नगरय् स्वागत नं याना। थ्व साइकल र्‍याली नं छु जुइ धाःसा छगू स्वास्थ्य धन खः रे। थुकिं नं छगू स्वास्थ्य लाभ नं जुइ कामना, छिकपिन्त अझ स्वास्थ्य लाभ जुइत नं शुभकामना याना। थुकिं साथसाथै झी थ्व साइकल र्‍याली थन यानादिल, थुकिं झी आन्तरिक पर्यटनयात नं तिबः बी जूगुलिं थुकित निरन्तर थ्व जक मखुसे थ्व नं लिपा नं थ्व निरन्तर थ्व साइकल चाहिँ कार्यक्रम न्ह्याकादीत नं जिं धयागु जिं मनंतुना। नाप थौंया थुगु मिसा साइकल र्‍याली ब्वति कयादीपिं सकल मिसा पासापिन्त जिगु ज्वजलपा। अय् धकाः मिसा जक मखु, थन दाइपिं नं झायादीपिं दु। वय्कःपिन्त नं न्हूदँया भिंतुना। झी भोलेन्टियर याःपिं पासापिं, थन झी साइकल र्‍याली झायादीपिं दल्लु साइकल पुचः, स्वयम्भू दल्लु साइकल पुचः, झी मिसा पुचःपिन्त यक्व यक्व हे धन्यवाद। छिपिं एकदम बांलाक साइकल र्‍याली झायादिल। छितः छुं नं मजू ला? झी भोलेन्टियर याःपिं पासापिन्त दक्वसितं सुभाय् दु। यक्व यक्व हे धन्यवाद। न्हूदँया भिंतुना। थौं सकसित साइकल र्‍याली गय् न्ह्याइपुसे न्ह्याइपुसे होला। हानं 5 बजे स्वः चाहिँ झी हानं मुनाः साइकल र्‍याली मखु, मखु, न्यासि वनेमाली थें च्वं होला। ज्यू, झायादिसँ। अथे खः होला, झी थन न्ह्याइपुगु थौं र्‍याली वया। धन्यवाद दक्वसित। न्हूदँया भिंतुना। थ्व दकलय् न्हापां थन जिं ब्वनाच्वना ऋतु महर्जन। खल्लाःम्ह उपहार बियाः मदु, आः थ्व सिबय् बहःलाःम्ह मित जिं थुकिया मेयर कृष्णमान डंगोलजुयात जिं इनाप यानाच्वना, कृष्णमान डंगोलजु। का दकलय् न्हापां ला न्हूदँ नेपाल संवत् 1146 दयाः सकसितं भिंतुना देछानाच्वना। थन हनेबहःम्ह थुगु कीर्तिपुर नगरपालिकाया मेयर साहेब कृष्णमान महर्जनजु, अथे हे थुगु कीर्तिपुरय् थन जुइगु दापा खलःया नायः भाजु अशोक महर्जनजु, अले स्वयम्भू दल्लो साइकल र्‍यालीया अध्यक्ष भाजु मचाकाजी महर्जनजु, अथे मिसा कवःया नायः मय्जु नानीहेरा महर्जनजु नाप न्हूदँ समारोह समितिया सकल सदस्यपिं, अले थुगु साइकल र्‍याली झायादीपिं छिकपिं सकसित नाप थन स्वागत यानादीपिं पंगा राइडर्स ग्रुपयात नाप थन किपूवासी, थन किपुली च्वनाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त जिगु ज्वजलपा। दँय्‌दसं थें झीसं थुसि नं न्हूदँ न्यायेकेगु खः। अले उगु न्हूदँ न्यायेकेगु झ्वलय् चाहिँ थीथी ज्याझ्वः यायेकेगु झ्वलय् चाहिँ थौं छिकपिं सकलें झायाः मिसा साइकल र्‍याली नं जुल। झीसं छाय् यानाच्वना धाःबलय् न्हूदँ धइगु हे झीगु नेपाल संवत्‌या न्हूदँ खः थ्व। मेमेगु संवत्‌ं नं न्हूदँ न्यायेकी थें झीसं नेपाल संवत्‌या थ्व कछला थ्व पादँ खुन्हु न्हूदँ खः। आः वइ 1146 दँ। अले झीसं दँय्‌दसं चाहिँ थुगु तःजिक न्यायेक वयाच्वनागु दु।